नमस्ते, प्रणाम। हम आप सबन के छोट भाई कमलेश चौधरी और हमार बड़ भाई बूटी कमल चौधरी। और अपने देश में आज एक ठो घटना बहुत चर्चित बा जो मेरठ के बा। वह मुस्कान सौरभ के घटना बा। दरिंदगी यहाँ तक मुस्कान पार कैले बाड़ी कि मेहरारू तो मेहरारू मर्द के भी करेजा दहल जाई अइसन दरिंदगी करे खातिर, लेकिन वो मेहरारू के भेष में एगो चुड़ैल छुपल रहलीन। त देखी हमार कवि जी वह सब सुन के देख के कौना भाव में एगो गाना लिख देले बाड़े। वो गाना के माध्यम से रउआ लोग के सामने हम पेश करतानी। और हाँ, गाना सुनौले से पहले जरूर कहा वीडियो आप लोग आखिरी तक जरूर देखें और जौन गलती सही हुई ओकरा खातिर क्षमा चाहे और लाइक सब्सक्राइब कइल जरूर न भुलाइल जाई। हाँ, मुस्कान मेरठ में लफड़ा बढ़ाई दिहली। मुस्कान मेरठ में लफड़ा बढ़ाई दिहली। बोला के यारवा के भातरक मराई दिहली। मुस्कान मेरठ में लफड़ा बढ़ाई दिहली। मुस्कान मेरठ में लफड़ा बढ़ाई दिहली। और वह कवि जी हमार वहीं के कैसे लिखले आगे जौन काट के बोटी बोटी टाके में डरले बाड़ी। देखी कोनो अंदाज में लिखल, बहुत प्यारा शब्द में लिखल है। दरिंदगी के हाथ उतकई दिहली पार हो। काटी के बोटी बोटी टाकी में दिहली डार हो। दरिंदगी के हाथ उतकई दिहली पार हो। काटी के बोटी बोटी टाकी में दिहली डार हो। और सौरभ के कहाँ पता रहल कि आज उनके दिया बुझ जाई। देखी कैसे बुतल दिया। आज सौरभ के दियावा बुताई दिहली। आज सौरभ के दियावा बुताई दिहली। मुस्कान मेरठ में लफड़ा बढ़ाई दिहली। मुस्कान मेरठ में हलफा मचाई दिहली। और पहले से प्लानिंग रहे, नशा के गोली ला के घर पे रखल रहे और मुस्कान अपने यार के बोलो ले रहली कि नशा के गोली खिया बेहोश करे हुआ, फिर गर्दन पे छुरी चलाए बा। और देखी नशा के बारे में कैसे लिखल गई बा। नशा के गोली मिला के पियावली। गर्दन पे उता छुरिया चलावली। गर्दन पे उता छुरिया चलावली। नशा के गोली मिला के पियावली। गर्दन पे उता छुरिया चलावली। कौनो सबदार औरत जवन ई मुस्कान गले बाड़ी कबो ना का पाई, सपने में ना सोच पाई। इसे छिनारे इनके नाम दिहल जी। छिनरो हावस में जानवा मुंगाई दिहली। छिनरो हावस में जानवा मुंगाई दिहली। मुस्कान मेरठ में हलफा मचाई दिहली। मुस्कान मेरठ में हलफा मचाई दिहली। और देखें आगे एक चुटकुल्ला के भाव लिखा गया बा, जिससे कलयुग सब पे हावी होता धीरे धीरे। कुछ कम लोग हुए करे कलयुग हावी ना हुई। या कलयुगी भाषा में एक गाना लिखा गया बा। कैसे लिखा गया बा। कलयुग ऐसन कैले बयासर। कलयुग ऐसन कैले बयासर। कारेली भतर के मडार। कारेली भतर के मडार। कलयुग ऐसन कैले बयासर हो। और हम उम्मीद ना पूरा आशा करत ही कि आप लोग वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करल जाई, लाइक करल जाई, सब्सक्राइब करल जाई। जय हिंद जय भारत।